तो बाबा से अनुरोध करता हूं कि उन्होंने कृपा किया कि आज लोग कहां कहां भटक रहे हैं, हम लोगों को ये सत्संग मिल रहा है। और राम जेवारानी जी को हम बहुत धन्यवाद दे रहे हैं। उन्होंने एक आधा फोन में कहा, आप कौन सा टाइम आना चाहते हैं, कहां करना चाहते हैं। उनको तो पूरा विश्व जानती है। राम जेवारानी जी, आप 1 मिनट आ जाएंगे यहाँ, लोग पहचाने तो आपको। ये राम जेवरानी जी हैं, ये सिंधी लोगों के बादशाह हैं। क्या है? सिंधी लोगों के बादशाह हैं। तो ऐसे इच्छा प्रकट की, आज मैं सिंधी बोलना चाहूंगा। बहुत साल हो गया सिंधी बोल के, बहुत साल हो गया, समय हो गया। तो उन्होंने कहा, आप कब बोलना चाहेंगे और कहां बोलना चाहेंगे? और जैसे हमने बोला, उन्होंने नियुक्त किया। राम जेवरानी जी, कोई पूछे कौन है, ये सिंधियों के बादशाह हैं। और एक सेंटेंस बोलना चाहूंगा, सिंधियों का क्या, सबके बादशाह हैं। देखिए कितनी विनम्रता। ओम साई राम। सिंधी सरमन्स एंड भजन। ओम साई राम। सिंधी माण्हू मूंखे मद्रासी सम्झनि था, उन्हनि खे इहे बिल्कुलु ख़बर न आहे त अॻिए जन्म में मां बि सिंधी हुउसि ऐं मुंहिंजो नालो साई नारायण दास हुओ। ठीक है जावेर जी, अब ये आए तो हमको कर्ज मिला। जावेर देखते। अॼु घणनि ॾींहनि खां पोइ मूंखे सिंधी ॻाल्हाइण जो अवसर मिली रहियो आहे। सभ खां पहिरीं तव्हां प्रभु जे सभिनी प्यारनि ॿारनि खे हार्दिक ओम साई राम थो चवां। ओम साई राम। छा तव्हां बि गॾिजी ओम साई राम चवणु चाहींदा? ओम साई राम। प्रेम से चओ, श्रद्धा से चओ, आनंद से चओ, विश्वास से चओ, हिकु दफ़ो वरी चओ। शाबाश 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 शाबाश। अॼु मूंखे सिंधीअ में ॻाल्हाइण जी इच्छा थिए थी। मां सिंधी चङीअ तरह सम्झी सघंदो आहियां, पर चङीअ तरह ॻाल्हाए नथो सघां। मुंहिंजी ग़लतियुनि खे जेकॾहिं तव्हां माफ़ कंदा त मां सिंधीअ में ॻाल्हाइण जी कोशिश कयां थो। महिरबानी करे शांतीअ सां ॿुधो, छो त शांति में ही भॻवान खे पाए सघिजे थो। भॻवान शांति में ही हूंदो आहे। श्री साईं बाबा ते पूरो पूरो विश्वास रखो। श्री साई सच्चरित्र, श्री साई महिमा ऐं श्री हनुमान चालीसा जो पाठ रोज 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 ही पढ़ंदा कयो ऐं ओम साई राम जो जप सदाई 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 जपींदा कयो। ओम साई राम महामंत्र आहे। सभिनी में बाबा खे ॾिसो ऐं सभिनी सां प्रेम कयो। कंहिंजे बि दिलि खे न दुखायो। वेदनि में स्पष्ट लिखियल आहे त परम धर्म श्रुति विदित अहिंसा, पर निंदा सम अगन गरिंसा। परम धर्म श्रुति विदित अहिंसा, पर निंदा सम अगन गरिंसा। परम धर्म सबसे बड़ा पुण्य अहिंसा। किसी के आत्मा को भी, किसी को भी मन से नहीं, वाणी से नहीं, तन से नहीं दुखाना नहीं। जैसे हमारे पिताजी रहते थे, गांधी जी रहते थे, दुखाना नहीं। अब सबसे बड़ा पाप पराई निंदा। आप कहते हैं मैंने कमाल कर दिया, उसको खूब निंदा करके आ गया। आपको नहीं मालूम आप किस खड्डे में गिरने वाले हैं। सदाई सच ॻाल्हायो ऐं कॾहिं बि कूड़ न ॻाल्हायो। سچ ڳالهائن واري سان ئي ڀڳوان گڏ هوندو آهي. ستيه ئي ڀڳوان آهي. گهڻي ڀڳتي ڪيو ۽ ستسنگ ڪيو، جنهن مان توهان جو ڪليان ٿيندو. شري رام چرتر مانس ۾ تلسيداس جي چوڻ ٿا ته بنو ستسنگ وويڪ ناهي، رام ڪرپا بنو سلڀ نه سوئي. بنو ستسنگ وويڪ ناهي، رام ڪرپا بنو سلڀ نه سوئي. ستسنگ بنا وويڪ جاڳندو نه آهي. جيون ۾ پرماتما کي پراپت ڪرڻ جو لڪش رکو. پرماتما نسوارٿ آهي. اهو ته دک ۾ به ساٿ ڏئي ٿو. ڀولو مت، اهو ته دک ۾ به ساٿ ڏئي ٿو. پرماتما ڏاڍو ديالو آهي. اهو ته ناستڪ کي به پون، پاني ۽ پرڪاش ڏئي ٿو. آج يي لوگ سنڌي ۾ ڀجن سنني ڪي تياري ۾ هين. آج مين آپ لوگون ڪو ايڪ ڀجن تو سنائون گا جو سب سي پاپولر هي جهولي لال ڪا ڀجن لال جهولي ڪا ڀجن برابر. لال جا جاتي چئو. ائين نه جهولي لال، لال جا جاٽي چئو. شاباش. لال منهنجي پت رکجانء ڀلا جهولي لالن، لال منهنجي پت رکجانء ڀلا جهولي لالن، سيون جا سنڌڙيء جا سکر جا سڀئي شاباش قلندر، مست مادم مست قلندر، دل تون دل جي اندر، سخي شالا قلندر، مست قلندر، دل تون دل جي اندر، لال منهنجي او لال منهنجي. چار چراغ تنهنجا ٻرن ۾ ڇا، چار چراغ تنهنجا ٻرن ۾ ڇا، پنجون مان ٻارڻ ۽ ڀلا جهوليلالن، پنجون مان ٻارڻ ۽ ڀلا جهوليلالن، سيون جا سنڌڙيء جا سکر جا سڄي شاباش قلندر، دمادم مست قلندر، دل تون دل جي اندر، سخي شاباش قلندر. ماتان جي جهولڻ جهولي ڀريندي، ماتان جي جهولڻ جهولي ڀريندي، دکين جا لالن دک ڪٽيندي، دکين جا لالن دک ڪٽيندي، نيانين جا ڪندي ڀاڳ ڀلا جهولي لالن، نانين جا ڪندي ڀاڳ ڀلا جهولي لالن، سيون جا سنڌڙيء جا سکر جا سڄي جا بال قلندر. پيران the پير منهنجا مڙ وچ سير تي، اي پيران the. پير منهنجا مڙ وچ تير تي، نالي ڌنڌيء ٻيڙو پار لڳائي جهوليلال نالي ڌنيء ٻيڙو پار لڳائي جهوليلال سيوهڻ جا سنڌڙيء جا سکر جا سڳي شاباش قلندر دما دم مست قلندر جدل تون دل جي اندر لال منهنجي او لال منهنجي دلهي جي گهر جيڪو ايندو دلهي جي گهر جيڪو ايندو من جو مرادون پائي ويندو من جو مرادون پائي ويندو سنگا ڀري ڀنڊار ڀلا جهوليلال سنگا ڀري ڀنڊار ڀلا جهوليلال سيون جا سنڌڙيء جا سکر جا سڳي شاباش قلندر دما دم مست قلندر دل تون دل جي اندر لال منهنجي او لال منهنجي. سڀئي چئو جهوليلال آيو لال جهوليلال آيو لال جهوليلال. سيوهڻ وارو، سنڌڙي وارو، سکر والو، سيوهڻ وارو، سکر وارو، سنڌڙي وارو، لال جهولي لال جهولي لال جهولي لال، لال جهولي لال جهولي لال جهولي لال، لال جهولي لال جهولي لال جهولي لال، لال جهولي لال جهولي لال.